नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में। जैसन कि आप सबके आज सुबह वाला खबर में ही हम बतौले रहनी है कि खेसारी लाल यादव जी के 30 तारीख से पहले ही बहुत सारा देवी गीत आई। तब पहला देवी गीत के पोस्टर आ चुकल बा। जी हाँ, आप सभी दर्शक लोग अपना स्क्रीन पर देख सकता नहीं सामने जौना गाना के नाम बा चुनरिया ले ली। जी हाँ, चुनरिया ले ली गाना के नाम बा। जौना गाना के यादव मुकेश लिखले बड़े, संगीत रोशन सिंह दिले बड़े और खेसारी लाल यादव जी गौले बड़े। ये गाना बिहान सुबह सुबह ही आप लोगन के बीच में आ रहा बा फालतू एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल से। और आप लोगन से एक बात के समझ चाहता नहीं कि माइक अभी ना आए चलते आवाज़ के क्वालिटी में फ़र्क जरूर हुई, लेकिन अभी बाजार में रहनी और सोचनी कि लेट ना हो के चलते ऐसे ये बना रहा बनी। कहाँ जैसे भी होके एडजस्ट करके सुन ली। और पोस्टर कैसा लागल, गाना के खबर कैसा लागल, कमेंट में ज़रूर बताएं। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।